मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह दिल्ली म प्रदेश के नवा सांसद मन के सम्मान म करिन भोज के आयोजन। किहिन कि सांसद मन के सहयोग ले होही छत्तीसगढ़ के संपूर्ण विकास। छत्तीसगढ़ के नवनिर्वाचित लोकसभा सांसद मन के सम्मान म प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह नई दिल्ली स्थित छत्तीसगढ़ सदन में रात्रि भोज के आयोजन करिन। ये मौका में विशेष रूप से मुख्यमंत्री ह सभी नवनिर्वाचित सांसद मन के स्वागत करिन अउ उनला बधाई दीन। मुख्यमंत्री के कहना रहिस कि छत्तीसगढ़ के विकास में इहाँ के सांसद मन के बड़े भूमिका होथे, काबर कि वही मन लोकसभा में अपन क्षेत्र के विकास अउ समस्या के मुद्दा के चर्चा करथे। एखर सेती जम्मो सांसद मन ला आपस में राय मशविरा करके प्रदेश के विकास बर एकजुट होकर के प्रयास करे के जरूरत हे, तभे राज्य सरकार अउ केंद्र सरकार के साथ में मिलजुल के प्रदेश के लक्ष्य ला हासिल करना संभव हो पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।